कंवर पाड़ूं पातार में भौर भिरी आकाश बिनी संदी गालड़ी राज कांदी रास ते इश्क के शाबास जे मोहब्बती मेड़िया। कमल गुल जो पाड़ूं पाताल धरती में इन ऐं भौर उन जो आशिक आसमान में परवाज़ कंदड़ आहे। बिनी जी सिक मालिक पूरी कई ऐं उन इश्क के आफ़रीन हुजे जे नीह वारनि खे हिक ॿिए सां मिलायो जीअं कंवल ऐं भौर हिकु थियो वञनि। कंवर पाड़ूं पाताल में भौर भिरी में सुञ बिनी संदी गालड़ी इश्क उञ तोए न लहें उञ जे पियो पियन पाण में। कंवर जूं पाड़ूं पाताल में इन भौर सुञ में आसमान में जिते का वसंदी न आहे। आसमान में जिते का वसंदी न आहे थो घुमे बिनी जो मेलाप नीह जी निशानी आहे। वो पाण में मोहब्बत जूं सुर्खियूं पियो पिया पियनि तब संदरो उञ न थी विझामे। विया मोर मरी हंज न रहियो हिकिड़ो वतन थियो वरी कूड़नि काइरनि जो। मिड़ई मोर सचा इंसान मरी विया ऐं हिकिड़ो बि हंज कामिल दरवेश हींअर न रहियो आहे। ही साणे जान वरी कूड़नि काइरनि दौलापी ऐं कमीननि इंसाननि जो थी पियो आहे। जंहिं वक़्तु माण्हू निंड कनि तंहिं वक़्तु हंज सचा सालिक परवाज़ कनि माण्हुनि जे पाताल में अमीक जे तरे में आइन से हो चिताए या जांचे था चुणनि शिकारी हरफत हलाए हुननि खे छा कंदा। सो पखी सो पिंजरो सो सरो सोई हंज पेई जान परूड़ियो मूं पंहिंजो मंझ ॾील जंहिंजो ॾंज सो मारी थो मंझ फिरे। पखी पिंजरो चश्मो ऐं हंज सभु हिकु ई आहिनि। मूं अंदर में झाती पाए जाई पंहिंजो राज़ परूड़ियो ताईं मालूम थियुमि त शरीर खे जंहिं शिकारीअ जो डर या जोखो आहे सो बि अंदर ई फिरंदो वते थो। हंज रूह पिंजरो शरीर चश्मो रूहानियत जो समुंड शिकारी नफ़्स या मौत आहे। सना भाइम सप विया वासिंगनि जा जिनी जी झड़प हाथी हंधाई न चुरे। वासिंगनि जे बचनि खे सना नांग न करे सम्झ जिनी जे ॾंग लॻे त हाथी बि जेकर पंहिंजी जाइ तां चुरी न सघे।